हेलो बच्चों, आज हम स्मॉल अल्फ़ाबेट सीखेंगे। इससे पहले कलर जान लेते हैं। कलर नेम: लाइट ग्रीन कलर, लाइट ग्रीन कलर। पिंक कलर, पिंक कलर। ऑरेंज कलर, ऑरेंज कलर। ब्राउन कलर, ब्राउन कलर। येलो कलर, येलो कलर। ग्रीन कलर, ग्रीन कलर। स्काई ब्लू कलर, स्काई ब्लू कलर। पिंक कलर, लाइट पिंक कलर। ब्लू कलर, ब्लू कलर। ब्लैक कलर, ब्लैक कलर। रेड कलर, रेड कलर। पर्पल कलर, पर्पल कलर। लाइट ब्लू कलर, लाइट ब्लू कलर। सिल्वर कलर, सिल्वर कलर। से पहले ब्राउन कलर। ए फॉर एप्पल, ए फॉर एप्पल। ए के बाद है बी फॉर बनाना, बी फॉर बनाना। ब्राउन कलर। अब है येलो कलर, सी फॉर कार, सी फॉर कार। रेड डी फॉर डोंकी, डी फॉर डोंकी। येलो कलर। फिर है पिंक कलर, ई फॉर एलिफेंट, ई फॉर एलिफेंट। फिर है एप फॉर फिश, एप फॉर फिश। पिंक कलर। फिर है लाइट ब्लू कलर, जी फॉर ग्रेप्स, जी फॉर ग्रेप्स, जी। फिर है एच फॉर हैन, एच फॉर हैन। लाइट ब्लू कलर, लाइट ब्लू कलर। पिंक कलर, येलो कलर और हमारा ब्राउन कलर।